चल बेटी, तन्ने जुणसा कॉलेज कही मन्ने उसमें दाखिला दवा दिया है तेरे ती। ये मेरी बेटी पढ़ के सुणा दिए, नू लागे लोगां ने अक हाँ, बनवारी ने छोरी के ऊपर पैसा लाया है पढ़ाई पे, और तो इसने कुछ करके दिखाया से। हाँ बाबू। हाँ बाबू। क्या कॉलेज में एडमिशन करवांदे हांडो इसका? हाँ भाई, कॉलेज में क्यां तै कराया करे एडमिशन? भाई, पिछली बार जिस कॉलेज का जिक्र करूँ थी ना मैं, उसे कॉलेज में एडमिशन करवाया है बाबू ने। काल तई तो बाबू तू नू कह्या करदा अक छोरी खातर रिश्ता देखणा है, आज इसके एडमिशन करवांदा हांडे है। भाई, पिछली बार जिस कॉलेज का जिक्र करूँ थी ना मैं, उसे कॉलेज में एडमिशन करवाया है बाबू ने। अरे बेटा, या भी तेरे बाप की औलाद सै। मैं इसने कोई बिराणी कोनी बतांदा, जो बात सै ना वा कहण लाग रहा हूँ। बेटा, तने किमे कहणा है तो कोन्या था, तू बस अपने काम तै मतलब रख्या कर। जो तने काम सै ना, सिर्फ उड़े ती अपनी सोच रख्या कर, उतना ही बोल्या कर। मन्ने बेरा है मन्ने करणा के सै, ठीक सै? तो बाबू, कौन सी कलेक्टर लगवाओगा तू भी इसने? उम्र हो रही है इसकी। अरे कलेक्टर आली के बात होगी, अपनी छोरी ने पढ़ावण लाग रहा सूं, अपने पायां पै खड़ी करण लाग रहा सूं। जब ब्याहूंगा इसने, तन्ने के दिक्कत सै भाई? तन्ने नहीं पढ़ावण लाग रहा सूं। हाँ, पढ़ा लिया मेरे ते ही तो, मेरे ते ही पढ़ाया सरकारियां में, अर इसके कॉलेजां में एडमिशन करवांदे हांडो हो, तो वे भी जड़े साल की लाख लाख रुपए फीस लाग गए। अरे तो पढ़ाई में तेरी गुद्दी ए कोना चाले तो मैं के करूं? और सरकारी में भी कौन सा निहाल कर दिए भाई तने? तू जानता बोले ना, छोटी है, छोटी बन के रह। ओ भाई, मैं भी खड़ा हूँ, बड्डा हूँ तेरे ते, मेरे ते तू छोटा बन के रह, समझ गया? मेरे आगे छोरी कानी आँख निकाल लिया ना, काट दूंगा इन बटनां ने। काट लोगे। सुहावे कित सै इसने छोरी? रहण दे, फेर चक्कर खा के ना पड़ेगी। पड़ेगी। हाँ। तू नू सोचे है, रांद काट दे इसकी पे, मांजे जागी घर में बर्तन डोबरे। रांद काटण की ना कहंदा। और के? अच्छा भला इसा बढ़िया रिश्ता आ रहा था, छोरा मारुति में लाग रहा था, क्यां तै कोनी भरी? तो फिर मारुति में लाग रहा था, था प्राइवेट है, सरकारी अफसर, कोई डॉक्टर हो, कोई इंजीनियर हो, वकील गेल करवा दो इसका। माँ, तू तो भीतर चाल, खामखा तने चक्कर आ जाएंगे। जा भागवान, तू तो जा। इसका तो या भी खुंदक सै बेटी, अक ई बुढ़िया के ऊपर पैसे क्यों लावण लाग रहा है, और तने चाहिए के, पहले नू बता। मन्ने किमे कोनी चाहिए बाबू, छोरियां पे इतना रुपया नहीं खोया करदे, पैसा धेली छोरयां पे लाओ ना, जो वो अच्छा होया करे। अरे तन्ने के कर दिया, के चोटी में घी घाल दिया, के करके सड़ा दिया? तेरे ऊपर भी पैसा लाया था, प्राइवेट स्कूल में पढ़ाया, तेरी गुद्दी कोना चाली, मैं के करूं? फिर मैंने सोची सरकारी में गेर दूं, उड़े सख्ताई ना होती, मखा उड़े कामयाब हो जाएगा, तू उड़े भी झोला बगाया है। भाज्या करदा, ध्यान तो तेरा सारा छोरी की पढ़ाई पर रहा करदा, अर कई बीमार के। काम कर ले अपना, समझ गया? काम करण जोगा छोड़ो जब ना हमने तो, हम तो दोनों माँ बेटा दुश्मन दिखां हां। बेटी, देख मेरी किसी किस्मत फूटी। भगवान, पहले मेरी झोली में तन्ने घाल दे ना, तो तेरा बाप दूसरा ब्याह कोनी करावा। माँ, फिर एक बात बता, तेरे तो कोई दिक्कत सै कोन्या, तू भी सुरेश ने उतना ही प्यार करे है जितना तू मेरे तै करे है, फिर छोटी माँ का क्यों दिक्कत है? उसके दिक्कत सै ना, जणा टींगरी सै, ब्याह त्याह के घालै उरै। क्यां खातर इसने बीए करावां अर एमए करावां अर कदे नौकरी लाग जा, रोला तो यो सै ना। फिर माँ, एक बात बता, यो तो छोटी माँ का सुरेश हो गया, अर जै कोई छोरी हो जांदी तो? बेटा, घेटी में गूंठा दे दे री या तो। माँ, फिर नू थोड़ी होया करे। अर वा तो नू देख ना, सुरेश का है थोड़ा बाबू का डर, छोटी माँ तो बाबू तै डरती भी कोन्या। डरा के, बिल्ली बरगी आंखें आली, तने बेरा कोनी के। उस दिन की आ रही है ना, उस दिन की मैं तो कांटे में घाल राखी बावली। माँ, तू नू ना बोल्या कर। नू ए बोलूं, के करूं, मन्ने मेरे पे बीत रही है ना। तन्ने के बेरा, एक दिन नू आवै थी, तन्ने अर तसला में डबोई डबोई छोड़ दी, और तो चौका में आगी, ना तो मर जा रे, नसां में पानी बड़ जा रे, चाहवे कोनी थी तन्ने। कोई बात ना माँ, अर तू ये नू मरगी मरगी ये मत करया कर, तू ठीक हो जाएगी एकदम। ये बाबू ने बढ़िया अस्पताल में दवाई दुवाई है ना, देखिए पूरा इलाज हो जाएगा तेरा। ठीक तो हूँ। क्लोज ले आंटी का एक डायलॉग। बेटी, मेरा किसा आराम हो था, डॉक्टरां ने जवाब दे रख्या है, अर तू तावली सी ब्याह करवा ले, मेरा जिंदा जी देख लियो। माँ, तू यही बात ना कहा कर बस। देख, वो पिंकी का, उसका दादा नू कहा था, मैं मर जाऊंगा, इसका ब्याह करा दो, इसका ब्याह करा दो। उसका ब्याह करा दिया, उसका दो दो बालक भी हो गए, इब तक ना मरया वो बुड्ढा। और तू भी मेरी नुए रांद कटवाओगी, फिर कितना मरा है कौन तू? ठीक है। माँ, मन्ने भूख लाग रही है। बहू होगी भीतर, तेरी भाभी खा लेगी जाके। ठीक सै, बनवाऊं उस पर। और थोड़ी चाह मन्ने भी ल्या दिए। तेरी चाह मैं बना दूंगी। मेरी कोनी बनानी। हाँ, तेरे खातर चाह मैं बना दूंगी। हाँ, ये बोली ने सुधार लियो। मेरी बनाए जा चाह, मेरी तो वो बना दी भगवान ने। देख, सूट तो बढ़िया ले रही थी, है ना? कित जा रही थी माँ? अरे, उरे सूट दिखा के ले आई थी इसने। तू इसने सूट दिखाए जाइए, उड़े घर लुटे जाओगा। क्या हो गया? होना के था, दोनों माँ बेटियां ने शहर में लेके जा रहा था मेरा बाबू। बोले, एक ने तो दवाई दुआ के ल्याया हूँ, अर दूसरी का एडमिशन तै ही गया था। तेरा बाबू तो बदल गया, दुबात करण लाग गया, लागत मन्ने भी था। ये ओले सोले पैर टेकै सै ना, कदे किमी ल्यावै सै अर कदे किमी। घर नै जाण दे मन्ने, मैं बताऊंगी इसने। बताओ, बताओ कोनी माँ, खींच के ले लिए। लाग रहा भागवान नू, भागवान नू। सही बात सै माँ, दूसरी दूसरी होया करे। दूज बर ल्याया था ने, उसी बर्ताव करण लाग रहा मेरा बाबू तेरे गेल्या। छाड़्या में जाण नै हो री सै, ले जा उसने फैशन करवा, मैं चालूंगी इसके धोरे, ड्राम सै मुंह आली। आई माँ, देख सवेरे तन्ने मांगे थे मेरे खातर पीसे, अर मेरा बाबू के बोला, एक रुपया भी कोना मेरे धोरे तो, अर के करेगी सूटां का, या बहू सूट बतेरे हैं, बोलण की बात होई या? अर उस रिंगटी ने के पहाड़ पर चढ़ा रहा है, कित ले जागा पढ़ा के ने, पढ़ाण की तो छोरा की वा होया करे, नौकरी लागे सुथरी। माँ, तो 2-4 हजार रुपये फीस हो ना कॉलेज की, तो मैं भी किमे कोन कहूँ, 1 लाख रुपये लागेंगे पूरे। लाख रुपये? उसका दिमाग तो नहीं चाल रहा सै? माँ, दिमाग का तो बेरा कोनी, पर मेरे बाबू के जो ये काम रहे ने, तो किसी दिन यो घर जरूर चाल जाएगा, म्हारे हाथ कुछ नहीं बचेगा। कुएं के कुएं रीत जा बेटा, यो तो घर सै। चाल, मैं देखूंगी इसने। चाल माँ। हाँ। मोटर तो ठीक सै, इसका रंग पेंट और हो जाएगा, यो कामयाब हो जाएगा। देखे के रंग पेंट इनका करा, पीसे तो सारे कॉलेजां में उनमें उड़ावै सै, अर ये पुराने पीपे सै ना, इब इनका रंग पेंट करेगा। क्या हो रहा है? क्यां ती लाल पीली हो रही है तू? के झक सै तेरे? कॉलेज में आ डॉक्टरां के ये रुपये चढ़ाण लाग रे, उन्हां नू पूरण लाग रे, ये दिखे तने, इनका रेती मारै सै। माँ, संभाल तू ए मेरे बाबू ने, अर चाल टिकड़े घाल दे, भूख लाग रही है। ना, मन्ने नू ब्याह के ल्याया था के परे नै मुंह कर, उरे नै मुंह कर। हाँ, मैं हर गड़ रहा हूँ, नू कहूँ था मैं, हाँ, ये बोल, तेरा नंबर आ गया। के? इसके घेटी में गूंठा दे दे जामदी, ये तेरे ना सुहाण थी तो। मेरे छोरे कान देखण की कोई जरूरत कोनी। फाड़ मार दूंगा, तू देख लिया कर, इतना सुथरा भी मैं तो देखूं, सुणा क्यों कोनी? मेरे में के कसर सै? तेरे तो चार गुणा सुणा सै। तो मेरे सर के ऊपर क्यों चढ़ गई सुधा? जूतिया काम लाग रहा था, ना काम आप करती, ना मन्ने करण देती। ये ढूंढ न बसण देगी कि ना तू खरपाड़ी? ढूंढ तम कोनी बसण द्यो। अरे रुपया ना कदे कॉलेज में, कदे डॉक्टर का, क्या उसने बुआ बनाओगा? सरकारी अस्पताल रहे, उसमें दिखा लिया। फिर रुपये कित तै ल्याऊं हूँ मैं? मेरी कमाई के रुपये सै, बरतूंगा, कित बगा के ना आता। फिर हम कित जावांगे? नहीं, छोरी के भविष्य के ऊपर लावण लाग रहा हूँ, पढ़ाण लिखाण लाग रहा हूँ। थारे ती के कमी छोड़ राखी है, हैं? म्हारे तो कमी, चप्पल मेरी टूटी पड़ी, छोरा सै के जूते वो टूटे पड़े, वा बहू नू कह थी, माँ सूटां खातर रुपये मांगे थे, बाबू नाट गया। तो बताया करो। हाँ बेटी, आजा, बता, के चाहिए? लड़ाई वाले काम करे सै। बहू ने सूट कोनी, छोरे जूते टूटे पड़े। अरे कूलर का नू मारे पाले सै, मन्ने तो एसी की जरूरत थी बे। तन्ने एसी की जरूरत थी, डट जा तू। एसी में तेरे बाप के घर ना था रे, कूलर भी ना था। अर आड़े तन्ने चाहिए मेरे बाप का कोन था, उरे मन्ने कूलर चाहिए यार, ले आऊंगी और बोले। हाँ, ठीक सै, न्यू छाती में मुक्के मार मार के तो बड़ी एसियां में सो लेगी, हैं? उस बाणिए के एसी ल्याके ने, और उस छोरे ने बुला के ने वो एसी लगावै सै, चुपचाप लगवा दिए मेरे वाला कमरे में। मेरे धोरे ना है इतने, ठीक सै। क्यां तै कोनी? क्यों, अपने बाप के घर तै जा, लिया पैसे, अर लिया एसी। क्यों ल्याई? ब्याही तेरे के लिए आ रही है, बाप का घर ने सुमाई बे। हाँ, तो फिर मेरे धोरे आ रही है, तो सब कम सै इस घर में, एसी बिना के मार के जा है तू? जिनके पंखे कोना वे भी तो जीवण लाग रही सै। उनका मन्ने ठेका कोनी। ठेका कोना? सारी उम्र काट दी थमने। ए, इसका यो ए रोला सै। के काट दी सारी उम्र? अरे इब कोनी काढूं, काट दी, काट दी। हाँ। और बोल आगे। एडमिशन खातर, उन खातर बहुत आ जा सै। तो के हो गया फिर? गूंठा टेक, तन्ने के बेरा पढ़ाई लिखाई की के कीमत हो सै? सरकारी में क्यों न करवाया? चिरकारी, चिरकारी करी जाके खा के टिकड़े सो जाए ने। बस बाबू, इब थम भी बराबर बोलण लाग जाओ। ए बेटी, मैं तो बोल के राजी ए कोनी इसकी गेला, मेरी गेला माथा मारनी, या बेरा ना क्यां तै खड़ी हो जाए। हाँ, पहला कोन दिखी तने? माँ, भाभी कित है? और इसा माँ, और वा भाभी रही, गोद में सोए। डट जा। माँ, माँ ना कहा कर मन्ने। डट जा ना, क्यों खामखा इसकी गेले दांत बजावण लाग रही? कोई जरूरत ना सै। बेटी। मेरा माँ कहणिया सुरेश रहा, मैं इसी का मुंह कोन लागूं। तेरे ते कितने प्यार ते बोलण लाग रही है यार? भर राखी सै। वा बडली भी ते सै सुरेश ने बेटा मानण लाग रही। तू कोने इसने बेटी मान सकती? वा आगे तै किमी, पाछे किमी। किमी? हाँ। ये जीभ में कीड़े पड़ जाए तेरे, डर ले उस राम ते, ऊपर जाके के जवाब देगी? ढेरे इस डाढ़ी में, मेरे ना पड़े। हाँ, तेरा आ जा, अर तो बड़ी राजी हो जा, तेरा तानती कोना डाढ़ी, बेकार किते की। काम भी ना करण देती, ना के माफ करती। लाग ले भाई, तू तो यार, तो इसका रोज का काम सै बनवारी। भाभी, मेरी भी बना दो ना रोटी, थमने भाई भाई की बना दी, मन्ने भी भूख लाग रही है। फेर यारी रसोई बना ले अर खा ले, अर अपने ढोबरे मांज दिए गेलिए, कदे मेरे भरोसे गेर दे उन्हें। भाभी, नू किस तरह जवाब दो, घर का काम तो थम ए करोगे। हाँ, नौकर ला राखी हूँ माड़े। तो मन्ने के रोटी बनानी आवे है, बना दो थम। कद सीखेगी फिर, कितनी बड़ी तो हो रही है। भाभी, रोटी बना के दो, मन्ने ना बेरा। जबान तो लड़ाओ मत मेरी गेला। रोटी बना के दो, ये बना दूं तेरे खातर। क्या चक्कर है तेरा? किस तरह हाथ ठाण लाग रही है? तू शर्मा थोड़ी घणी। फेर रोटी बना के दे दे अपनी लाडली ने। तू ना बना दे। क्यों बना दूं? तेरी भी ना बनाऊंगी आगे तै। अच्छा, तू तेरे खसम ने पाला पूला ले आई थी के? वो ना पाला मन्ने। तन्ने ना पाला वो, मेरी सासू ने पाला है। सासू वाली आई है उरे। खबरदार, जो छोरी का हाथ लगा दिया तो इन हाथां ने कटवा दूंगी। ठीक सै, आगे तै तू और तेरी छोरी अपना काम अपने आप करियो, थारा मुंह लागण का मन्ने भी शौक ना है। चुप रह, घणी ना बोल, तर तर खड़ी हो तू। और चल, तेरा बाप धोरै दियो, फैसला करूंगी। सुनो के? हाँ। मेरा कित मर रहा होगा। के बात होगी बेटी? ए, रोवे क्यों है? के बात होगी? बाबू, भाभी ने मेरे थप्पड़ मारे, रोटी बनाने की कही थी। मन्ने के रोटी बनानी आवे? रो मन्ने। ए बहू! बहू ए! माँ, तू चाल, आपां इस घर में कोनी रहते। ए बहू, तने इसके थप्पड़ क्यूकर मार दिया? तने शर्म आवे थोड़ी बहुत है? क्यों गला पाड़न लाग रहा बाबू? गला? तने मेरा गला पाटता दिख गया? तने न्यू नहीं दिखा? तेरी बन्नो ने छोरी के ऊपर हाथ ठा दिया, इन्हें थप्पड़ क्यूकर मार दिया इसके? हैं? तो किमे गलती करी होगी, जब भी मारे आए। गलती क्या कर दी होगी? रोटी मांगी थी अपने घर में, अपने बाप के घर में रोटी मांगना गलत सै के? तू भी तो खा है गोबर सा इस घर में, तेरी माँ खान लाग रही, मेरी छोरी नहीं खागी? बना के खावां सां म्हे, मांग के कोनी खांदे। बकवास मत करे, समझ गई? हाँ। तन्ने नाश कर रखा मेरे घर का। तो के खुआ देगी, इसका किमे बिगड़ रहा है? बात सुन ले, आज के पाछे कोई से ने मेरी छोरी का हाथ ला दिया ना, अर तो हाथां ने काट लूंगा रे, तो समझ गई? मेरे ऊपर हाथ आया। बात करने लाग रही। मेरे छोरे का हाथ लगाने की जरूरत कोनी, और के सोच के हाथ लगाया? ले, न्यू सोच के मारया मन्ने इसका। ये रांड का शिकायत मारे सै, तेरे पर जाम रही सै। या रांड सै ना, हाँ। अरे तो तू भी रांड सै, समझ गई? बाबू, हाँ। मेरी माँ तै किमे कहने की जरूरत नहीं है, नहीं हाथ मेरा भी उठ जाएगा, तो बहुत होली है। ठा के देख ले तेरे हाथ ने, तन्ने, तेरी माँ ने, तेरे हाथ ने ठा के गेट के ऊपर तै बाहर बगा दूंगा। समझ गया? फालतू बोलने की जरूरत नहीं है, तेरे पहले बता दी सै। और तू, तेरा छोरा, अरे बाबू! बाबू! भाई! बाबू! माँ बेटी की वजह तो ये बाबू! खा गए माँ बेटा। बाबू! बाबू! भाई, ले जा डॉक्टर के। गैस का। खा गए तुम। देख ले बेटी, कोई भी संभालदा तो तेरे बाप ने, किसी ने परवाह कोनी, सब आप आपके कामां में लाग रहे। माँ, बाबू ने होश कद होगा? देखिए, काल का सुत्या नू का नू। डॉक्टर ने तो कही थी, उठ जाएगा तावला ए। उठ जागा बेटी, जब म्हारा राम सोला होगा, जब उठेगा। बाबू। ए, बाबू की लाडली, खड़ी हो दोनों जने, बाहर आओ मेरे गेल एक बार। क्यों भाई, मैं तो बाबू ने छोड़ के ना जाऊं। मैं तन्ने कहूं खड़ी हो ले। कोनी जांदी। छोरी, मन्ने ऊंचा ना बुलवावे, बाबू आराम करण लाग रहा है, आराम तै आके मेरी बात सुन लो दोनों जने एक बार। फिर क्यों बोले तू ऊंचा? मैं तो कोनी जाऊं। देख ले, क्यूकर बहस करण लाग रही है। खड़ी हो। माँ। पर भाई, माँ। बता दे माँ इसने आराम तै। समझ में कोनी आवे के थारे माँ बेटियां के। के हो गया? किमे होना बाकी भी रह रहा के इब? एक काम कर। बाहर क्यां तै ले आया भाई? बाहर मैं न्यू ले आया हूँ। जे इस घर की सलामती चाहो ना दोनों माँ बेटी, तो आड़े तै लिकड़ जाओ। जाओ मामी। किते जाओ, हमने ठेका कोनी। ठीक सै तो। ठीक सै। बाबू खड़ा हो जा। हो लिया कने। बाबू खड़ा हो जा, फिर हम बाबू के साथ चले जावांगे। थम न्यू चाहोगे अक बाबू मर जावे? जाए तो उठण तै पहले कहण लाग रहा, चुपचाली चली जाओ। थारी भी भलाई है और म्हारी भी भलाई है। अरे बाबू ठीक करा ले, हम लिकड़ जावांगे, कोई बात कोनी। आराम कोनी करण दे उसने। क्यों माँ, यो तेरा भी तो घर है, कित जावांगे आपां? कोनी मेरा घर। ए घर आली, डट जा, इस घर का बेटा वो है, ठीक सै? माँ, तू म्हारे भामें कुआ टोहो चाहे झेरा टोहो, पर म्हारा पेंडा छोड़ दो, मत इस घर में किसी की लाश ठुआओ थम दोनों जने। मेरा घर होंदा तेरा बाबू दूसरा ब्याह ना। समझ में कोनी आवे के? आड़े ना रो, बाहर जाके रो लियो। माँ, थोड़ी आराम तै बोल ले ने, बाबू उठ गया तो बेफालतू की राड़ हो जाएगी। अर गोली हो लो दोनों जने। चल बेटी। माँ, मैं बाबू ने छोड़ के ना जाऊं। चल बेटी, होगा तो बाहर आ जा, मार दो। मारे ना धक्के। घणा एज ना दिखाओ, बाबू संभालिए, यो रहा। छोरी आगला घर की हो सै। ठीक सै माँ, इब तू ठंडा दिमाग तै काम ले, चाल गई वे तो। बस। वो मतलब होया यो, आड़े खसमाना कर रखे दोनों माँ बेटियां ने। जै बाबू उठ जा ने, कोई सी नू मत कह दियो अक हमने काढ़या है। ना कहवां कोनी। हाँ, ना, ना, हम पागल थोड़ी हाँ, किमे कोनी बतावां हम। हाँ, अक हमने के बेरा, कित लिकड़ गई दोनों माँ बेटी। बस की माँ लेके गई सै। बस, हमने बेरा सै। अक जिस दिन बीमार होया था ना, उसी दिन की गायब सै, हमने कोन्या बेरा। खर्चा तै डरदी भाजी है। हाँ, खर्चा तारने बोली, म्हारे कोनी हो, सेवा तम संभाल लियो। हाँ, ठीक सै। बेरा ना माँ किसी तो दवाई दी है, अर किसी नहीं, गेले कोनी उतर के देंदा। मन्ने तो इसी लागे, वो नींद के टिक्के कोन ला दे सै? हैं। पड़े रहो 72 घंटे का, के कहा करे, वो ला दिए दिखे मन्ने तो। देखो बर माँ। खाट लगी सुरेश। बाबू। प्रिया, बेटी प्रिया। आराम तै बाबू। आराम तै बैठ जाओ। प्रिया। उरे सोवे, दोनों माँ बेटी काम गई सै एक बार। बेटी। रुक जा, रुक जा, माँ, थोड़ा आराम। हाँ। क्यों बाबू ने झूठ बोलण लाग रही है, काम गई है? अच्छा। बाबू। मेरी बेटी। रुक जाओ। पानी ले आऊं, पानी ले आऊं। प्रिया कित है? उरे सै। बेटी। होश म्ह आ बाबू। थोड़ा रुक। मेरी बेटी कित है? बेटी। बाबू, कोनी प्रिया उरे। कित है प्रिया? बेरा। कित गई? बेरा कोन बाबू। मेरी बेटी ने मैं ल्याऊंगा टोह के, कित गई? बाबू, कित तै टोह के ल्याओगा? दोनों माँ बेटी जिस दिन तू बीमार होया था ना, उस्से दिन की गायब हो रही है। डॉक्टर ने न्यू कही उठना कोनी, ध्यान रखियो, बस उरे आ जाएगी। चलेगी मेरी बेटी। आ जाएगी उरे। बाबू। मेरी बेटी बहुत भोली सै, तमने भजा दी के वा? बाबू, हम पागल हां के? अर भोली भाली किम्मे कोनी। जब दोनों माँ बेटियां नू लाग्या ने, अक इब सेवा करनी पड़ेगी। दोनों लांडा लागी, बेरा भी ना पाट्या कद मत गई, कित गई। अरे बाबू, नू करे तो कुछ ना होवे। तेरा बेटा रह्या तेरी सेवा करण ते ही। मेरी बेटी तो बेटी है, भोली सै। अरे वा बीमार लुगाई, वा कड़े चली गई? इसने तो उसकी चिंता हो रही सै, बीमार की छोरी की चिंता कोनी, इस लुगाई की हो रही सै इसने तो। इब इतनी मत बोले, जमा सही नहीं, क्यों ना कोसण लाग रही सै तू? सही कोसण लाग रही बाबू, तेरे मुंह पै तै इब भी उसका नाम नहीं हटदा। हाँ। जो औलाद तेरी स्यामी बैठी है, उसका नाम तने अपनी जबान ते एक बार भी कोन लिया, अक बेटा, मैं ठीक सूं के नहीं? अरे तू तो स्यामी बैठा सै, तू ठीक भी सै। मेरे स्यामी जो कोना, मैं तो उसकी बूझूंगा, मेरी बेटी कित सै? हाँ, सारा ने गोद में घाल के राख, काम नहीं था कोई, अब गई शाम ने के घाली सै वा। आप कोना गई। अरे वा बड़ी भोली सै, या दुनिया बड़ी तेज सै। बाबू, सही कह है, भोली वे कोनी, भोला रह गया तू, और उस तेज दुनिया में वे हैं। मैं टोह के ल्याऊंगा। बाबू, किते पड़ जाएगा। फिर देख ले, उठ जा। ये तो उनका गेल नहीं मरेगा भाई, या मैं बताऊं, इसने घर कोन बसाना। ए बेटी। बस बाबू, बस। माँ, बोलो ना। माँ। हाँ बेटा, आ गए। हम तो आ गए। हाँ। तेरे तो इतनी बार नाट राखी, ठंडा पानी मन्या पिया कर, बीमार हो जाएगी तू भी। ठंडा इस मटका में सै, हाथ लगा के देख यार, ये तो गाल में तै भर के ल्याई, ताता सै। मैं बावली सूं। गाल में ट्यूबवेल खुल रहा है माँ, और किसे ने ताता कर। हैंडपंप लग रहा अपना, उसकी बात करूँ हूँ। अच्छा। हाँ, लिया है फिर दवाई पानी? दवा लिया, दवाई तो डॉक्टर नू बोल्या, बोला भाई कम से कम 6 महीने तो इलाज चलवाना पड़ेगा। अच्छा। फिर कोई दिक्कत बताई हो, बता तो सही, मन्ने तो अनपढ़ सूं। दिक्कत तो माँ तन्ने के बेरा कोन था। अगला नू ल्या, बोल्या भाई अगर पैर पूर नहीं तिसळ्या है तो भाई म्हारा भी समझ में कोनी आण लाग रही कि मिसकैरेज किस वजह तै होई है। वो होगी। तो माँ तू तो नू करे जणो तने बेरा ए कोनी। तेरी, मेरा बाबू तो के बीमार होया, तेरे तो भूलण की आदत और पड़ गई। भाई कोनी याद रहे, मेरे दिमाग में कोनी रहनी ये बात। इब इस कान देख ल्यूं तो थारी बात भूल जाऊं, थार कान देख ल्यूं तो सारी बात भूल जाऊं सूं। ठीक सै माँ, बेरा ना कुकर सल्ले गले गिर कुकर नहीं। बेटा लोट जा तू, और ये दवाई दे दे, इतना आराम कर लेगी। दे बेटा इसने। दे दूंगा दवाई तो। किमी देऊं चाह पानी बना के? हो रही माँ चाह पानी, गर्मी हुई इतनी पड़न लाग रही है। मेरे तो नू कोन समझ में आण लाग रही, अक इसी के बददुआ दे के गई है दोनों की दोनों, तो म्हारे घर में उस दिन ते रोना कोन खत्म होण लाग रहा। 3 महीने हो गए, इसी सांस मार के गई थी, नू घर कानी नू हाफड़े मारदी मारदी गई थी, और ये सांस पड़ के मान्या। अरे उसके कर्मा की सजा हम भुगतण लाग रहे हाँ। ऊपर ते बाबू की इतनी हालत खराब हो रही है, मेरे तो या चिंता हो रही है किते मर ना जाओ बाबू। ना कोनी मरे, क्यों उसकी चिंता करे सै? दवाई पानी लेगा, हो जाएगा ठीक है, मर ना जा। देखो माँ, होगा कोना हो ठीक, दिन ब दिन हालत बिगड़ती जाण लाग रही है। और जब तू कह तो एक काम कर ल्यूं। हाँ। उन दोनों ने किते ते टोह टाह के ले आऊं। पागल हो रहा सै के? मुश्किल तै तो मन्ने काढ़ी सै, उन और टोह ले आऊं। किते किमे कोनी, हो जाएगा ठीक है, वो भगवान कोनी। देख ले माँ, के बेरा, लिंगड़ी ने देख के ने, जी में जी आए जा। हाँ, फिर सब कै लिंगड़ी सै, फिर ये मरें क्यों? किसे का अटैक हो सै, किसे का किमे हो सै। माँ, मेरे तो इब किमे समझ में आण कोनी लाग रहा। मेरे तो दोनों पासे तो दिमाग इसा घूम रहा है। भाई, ये दो जोड़े हाथ और उन्हें ना लेइए, और आ जा ने तो गेट बंद कर दिए, बड़न भी ना दिए। ठीक सै माँ। हाँ। जा, तू क्यों खड़ी है, कर ले आराम। ज्योति, कर ले आराम तू तो। धर ले ये दवाई। ले आऊं किमे बना के? ना माँ, रहने। पानी तो ल्या दूं। और माँ पानी। बेरा किस बड़ सल्ला घला गया, किस बड़ नहीं। बेटी प्रिया, प्रिया तू कित थी? हे बेटी, तन्ने बेरा, तेरे बिना जी लिकड़ गया होता, बस लिकड़ा लिकड़ा कोना, बाकी मरण में कसर नहीं। बाबू, माँ कोनी रही इस दुनिया में। मैं बेटी। छोड़ के चली गई मन्ने। ए बेटी, बीमार थी वा, कौन तो उसका इलाज करावे था, चली गई। तू ना रोए, तू तो मन्ने मिल गई मेरी बेटी। इब किते ना जाइए मन्ने छोड़ के, तेरा बाबू ने छोड़ के। चल भीतर, चल भीतर। सुरेश, भागवान, देख कौन आया। हमारी प्रिया आ गई। रो ना बेटा, रो ना। बैठ जा। रो ना। सुरेश, बेबे ने चुप कर रहे। भाई, कित चली गई थी तू? भाई, माँ ले गई थी मन्ने। और माँ तो याद आई, माँ कित सै? कित सै प्रिया? नहीं रही, विमला हमने छोड़ के चली गई। चली गई। बीमार थी वा। हाय, कै एक दिन हो गए? 5-7 दिन हो गए भाई। तो बेबे, ना तन्ने बेरा दिया अर ना खोज खबर थारी, कम ते कम उरा आ जांदी तू। ए बावली, रो मत। ये रो ना बेटा, हम सां ना तेरे धोरे। चिंता ना करे तू। रो ना बेटा, रो ना। इब तो उल्टी अपने घर ना आ गई। देख, तन्ने मेरी सूं सै, सच्ची बता, इब कसम मन्ने छोड़ के नहीं जाएगी ना? ना बाबू। ठीक सै मेरी बेटी। देख भागवान, म्हारी लक्ष्मी उल्टी म्हारे घर आ गई। आराम तै रहा करो, इब तेरी दरिया भाई, तेरी बेबे, तम दोए भाण भाई सो, या बहू सै, या सर मैं सूं, पाछे माणस सा, हाथ जोड़ लो, बाबू। आराम तै रहा करो। गाँव रहवांगे। भागवान। कोई चिंता नहीं। पहली कलह बिमला लेगी, मैं और कलह नहीं चाहता। थारे में तै किसे के भी, एक के भी किमे हो गया ना, मैं जी तै मर जाऊंगा। बाबू, इब तन्ने दुख कोनी देखण देवां। अर हमने भी बेरा है अक प्रिया पे के बीत रही है, तो हम भी समझां हां। अर देख, नू ना सोचे तू माँ गई, देख, या रही माँ। बेटी, तै जाया पाछे तेरा बाबू मुश्किल तै होश में आया सै। अर उठदी ए, प्रिया, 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 मैं कहूँ उरे सै, मैं कह के चुप कर। प्रिया, नू बता, कुछ खाया है? बस भूख कोन्या। के खाया होगा? देखिए, सूख का जोड़ा हो रहा, इसी थी यार, घाटा होगी कती। कोई बात ना बाबू, छोरी खातर रोटी बना दे। जा रोटी खुआ इसने, जा। जा भीतर जा, बैठ कर आराम तै रोटी खा ले। बड़ी स्याणी। देख ले भागवान, मेरे घर ने मेरी बेटी उल्टी आ गई। मन्ने इब लग गया ही मैं ठीक हो जाऊंगा, इब मेरा कुछ को ना हो। ठीक सै, तू भी चिंता ना करे। ठीक सै बेटा, जा दवाई लिया मेरी, हुण धरी होंगी बेड के सिरहाने पे। ले आऊं। ए छोरी, और ना। भाई। चुप। तुम्हारी जबान तो भाई ना कह दी। आंदे लागी झाड़ा पिछोड़ी करने, के टोली लेन घर की। भाभी ते। तू मन्ने एक बात बता, जब दोनों माँ बेटी आड़े तै काढ दी थी, तो के धक्के खाण आई उरे? भाई, माँ मर गई थी, मैं किसके सहारे रहती, कित जाती? किते कुओं झेर में पड़ के तू भी मर जांदी, म्हारा पैंडा छूट जांदा। आ गई उरे म्हारी छाती फूकण ने तू। कोई ना भाई, मैं सांझ ने उल्टी चली जागी उरे तै। रहण दे, चाहे बाबू ने बेरा पाट गया ने, म्हारा जी निराश करवा देगी तू। अर ये खुद बाबू तै या बात कहोगी, अक बाबू मेरा ब्याह कर दे, अरे दिखणी नहीं चाहिए मन्ने। ठीक सै भाई, मैं कह दूंगी। हाँ, नी जी तै मार दूंगा और सोचूं भी नहीं गा। ठीक सै भाई। नाम ना ले, कदे जाके म्हारा ही नाम ले दे। मंदी बोल ले तू भी, लाग रही चिंगाड़न ने। अर इस कमरे में आ ना जाइए, म्हारा कमरा है यो। सही है माँ, सोण लाग रही है। परमानेंट सुआ दूं इसने, तू पां दाब लिए। ठीक सै, कदे कोई आ जा तो और करो। छोड़ दे इसने। बेटी, बेटी बैठ जा, मैं ठीक, मैं आड़े सूं। ठीक सै तू। शर्म कोन्या आई के तन्नै? हैं? बैठ जा बेटी, तू बैठ जा। शर्म कोन्या आई? इतना ढोंग, इतना छलावा। अरे रांड तू, बेहूदी किते की, तू इसनै आजमाण चाली थी। फिर काल वो थारा नाटक था, वो के था? मेरी बाहण मिलगी, हम राजी हो गए, टोहते हांडां थे। अर तू रे, लक्ष्मी आगी घर नै उल्टी। अरे बहू, तू भी इनकी गेल। कम तै कम तन्नै तो कुछ सोचना चाहिए था। ये तो कोई बात ना, ये तो एक खून से दोनों माँ बेटा है, या नाग सै, यो इसका सपोला सै। पर तू तो कम तै कम बिराणी जाए का कम तै कम दर्द समझ सके थी, तू भी इनकी गेल होगी। अरे स्वार्थी हो, पापी हो, तमने बोलण की जरूरत नहीं है। जब बोले ना जो कुछ बोले, इब सीख जी पाछे बोलिए, तम तीनुआं नै जेल के मां गेरूंगा। बाबू, समझ गया? तेरा छोरा हूँ मैं भी। मेरा छोरा? अरे मन्नै तो शर्म आवै है, तू मेरे तै पैदा क्यों हो गया? अर शर्म मन्नै इस पै आवै है। बाबू, मेरा भाग धन था वो। गलती होगी बाबू, मन्नै माफ कर दे बाबू। आज के बाद इसी कोई गलती कोन करूं। यही सुणना चाहो था ना दोनों जणे, यही चीज सुणना चाहो थे ना मेरे मुंह तै? किस बिना पे जेल में भेजोगे मेरे तै? जेल में भेजण तै ही लाश चाहिए, सबूत चाहिए, ना तो या मरी अर ना तेरे धोरै कोई सबूत। क्यों यार, धोळे क्यों हो गए दोनों? बेटी, यो नीच बालक बात तो ठीक कहण लाग रहा है। ना तो आड़ै किसे के किमे होया, ना मेरे धोरै कोई सबूत। मैं इन्हें जेल में घालूं तो घालूं क्यूकर? या बात सुणना चाहवै था ना तू भी, हैं? वो तो देख कैमरा, अर यो देख फोन, अर या देख थारी वीडियो। कौन सी वीडियो? फोन दे। कौन सी वीडियो? अच्छा, राख इस फोन नै। अरे मन्नै बेरा था ना, जितना जहर सै तेरी रगां में, मैं सारा तामझाम, सारा इंतजाम करके आया सूं। बेशक राख ले इस फोन नै, मन्नै इसकी कोई जरूरत नहीं। मेरे सिम की डुप्लीकेट कॉपी थाने में जमा सै, अर सारे पुलिस वाले उसको अब भी देख रहे हैं। तू इब के करण लाग रहा है? ला दे, अर अपनी तैयारी कर ले। हैं? शर्म आवै है? लेकर जा अर चाल मेरी गेल, चाल।